जना आदमी वीडियो कैमरा लागल छे। अरे छतवा पर माइक लगावा दी राजा जी, अरे छतवा पर माइक लगावा दी राजा जी। और की हमरा बबुआ के हमरा बबुआ के हमरा बबुआ के सोहर गवा दी राजा जी। हमरा बबुआ के सोहर गवा दी राजा जी। हमरा बबुआ के अंगना में रनिया दुआरा पर बिटिया, अंगना में रनिया दुआरा पर बिटिया, छतवा पर माइक लगावा दी राजा जी। हमरा बबुआ के हमरा बबुआ के हमरा बबुआ के सोहर गवा दी राजा जी। हमरा बबुआ के सोहर हमरा बबुआ के सोहर गवा दी राजा जी। दादी के बोला दा, दादा के बोला दा, दादी के बोला दा, दादा के बोला दा, दादी के बोला दा, दादा के बोला दा। और की अरे गाड़ी गाड़ी रुपया लुटा राजा जी, अरे गाड़ी गाड़ी रुपया लुटा दा राजा जी। हमरा बबुआ के हमरा बबुआ के हमरा बबुआ के सोहर गवा दा राजा जी। हमरा बबुआ के सोहर गवा दा राजा जी। हमरा बबुआ के सोहर गवा दा राजा जी। क्या बात है? दीदी के बोला दा, पिसा के बोला दा, दीदी के बोला दा, पिसा के बोला दा। अरे दीदी के बोला दा, पिसा के बोला दा। अरे अरे मौसी के अंगना नचावा राजा जी। मौसी चल गेल खिल उठ के। अरे मौसी के अंगना नचावा राजा जी। कने मौसी जी ठार भ जात। दीदी एक बेर बउआ के मौसी के ठार लो दो। अरे मौसी के अंगना नचावा राजा जी। हमरा बबुआ के हमरा बबुआ के हमरा बबुआ के सोहर गवा दा राजा जी। हमरा बबुआ के सोहर गवा दा राजा जी। जिया जिया मम्मी के बोला दा, पापा के बोला दा, ए मम्मी के बोला दा, पापा के बोला दा, मम्मी के बोला दा, पापा के बोला दा। भाजी एक मिनट, मम्मी के बोला दा, पापा के बोला दा। अरे अरे डोले से सोहरा गवा दा राजा जी। अरे डोले से सोहरा गवा दा राजा जी। हमरा बबुआ के हमरा बबुआ के हमरा बबुआ के सोहरा गवा दा राजा जी।